सहायक शिक्षक मन के हड़ताल म भड़किस सीएम भूपेश बघेल। सीएम हाउस म मुलाकात के बाद शिक्षक मन वापस लिहिन हड़ताल। मुख्यमंत्री के तेवर ल देखत ही सहायक शिक्षक फेडरेशन ह हड़ताल खत्म करे के लिहिस फैसला। सड़क हादसा म घायल सुकमा के बाल गायक सहदेव दिर्दो ल बेहतर से बेहतर इलाज सुविधा उपलब्ध कराए बर सुकमा कलेक्टर ल सीएम बघेल दिहिस निर्देश। सीएम सहदेव के घटना म दुख जतात जल्द स्वास्थ्य लाभ के करिस कामना। धर्म संसद म गांधी ल गाली मामला म धर्म संसद के आयोजक नीलकंठ सेवा समिति घलो करिस निंदा। संयोजक नीलकंठ त्रिपाठी कालीचरण ऊपर कठोर कार्रवाई के करिस मांग। राजधानी म अनुकंपा नियुक्ति के मांग ल लेके अनिश्चितकालीन हड़ताल म बइठे दिवंगत पंचायत शिक्षक संघ ऊपर झमाझम बरसा अउ तेज तूफान ह ढाइस सितम। पेड़ अउ मंदिर बनिस सहारा। भूखा पेट हड़ताल म डटे हे विधवा महिला अउ लइकन। प्रदेश के विभिन्न इलाका म बरसा के वजह ले भीगिस खुल्ला म रखाए धान। मौसम विभाग के सूचना के बाद भी सहकारिता विभाग के ये लापरवाही ले सरकार ल उठाना पड़ सकत हे करोड़ों के नुकसान। प्रदेश म कोरोना वायरस के नवा मामला म तेजी से होवत हे बढ़ोतरी। पाछू 24 घंटा म 69 नवा संक्रमित मन के होइस पहिचान। दू लोगन के इलाज के दौरान होइस मौत। अब टोटल एक्टिव मरीज के संख्या होइस 393। प्रदेश म अचानक बदले मौसम ले गरज चमक के संग गिरिस गाज। बिलासपुर बेलगहना क्षेत्र म गाज मारे ले सात मवेशी के होइस मौत। हादसा ले आहत मवेशी मालिक शासन ले करिस मुआवजा के मांग। मनेन्द्रगढ़ सामुदायिक स्वास्थ्य केंद्र के सुविधा सुरक्षा ल लेके लापरवाही अउ निंदनीय कृत्य आए हे आघू। नवजात के मृत शरीर ल अस्पताल के भीतर ले कुकुर ह मुंह म दबा के ले गइस बाहिर। मृत शरीर ल कुकुर से छोड़ाए बर नर्स के संग आम लोगन सड़क म लगाइन दौड़। बिलासपुर जबलपुर नेशनल हाईवे प्रभावित। तखतपुर मुंगेली रोड म मनियारी नदी ऊपर बने पुल जर्जर होए के कारण करे जाही मरम्मत, जेखर चलत 29 दिसंबर से 10 जनवरी तक वाहन के आवाजाही रही बंद। तखतपुर से बेलसरी मोड़हे रोड रूट करे गए हे डाइवर्ट। छत्तीसगढ़ प्रदेश कांग्रेस कमेटी अउ जिला कांग्रेस कमेटी बलौदाबाजार के निर्देश म ब्लॉक कांग्रेस कमेटी सुहेला के अध्यक्ष भुवनेश्वर वर्मा के अगुवाई म सुहेला के तिगड़ा चौक म मनाए गइस भारतीय राष्ट्रीय कांग्रेस के 137वां स्थापना दिवस। भुवनेश्वर वर्मा कांग्रेस पार्टी के झंडा फहरा के कार्यक्रम के करिस शुरुआत। वर्मा कहिस, संविधान के साथ नइ होए देवन खिलवाड़। बलौदाबाजार सुहेला के बाजार दुर्गा चौक के महुआ पेड़ म फांसी लगइया अनजान महिला के होइस पहिचान। चंडी गांव के निकलिस महिला, जेकर नांव हे दुलौरिन ध्रुव। महिला के पति बसंत कुमार ध्रुव ह बताइस के 25 दिसंबर के ओकर पत्नी ह जमीन जायदाद के बात करे खातिर अपन मइके गए रहिस रायखेड़ा गांव। उहां ले आए के बाद लगाइस फांसी। जशपुर जिला म भारी बरसा के बाद छाइस घना कोहरा। कोहरा के वजह ले राहगीर मन ल होवत हे काफी दिक्कत। जशपुर के पठारी क्षेत्र मन म तापमान पहुंचिस 0 डिग्री तक। जिला म मंगलवार से रुक-रुक के होवत हे बरसा। बिलासपुर एडिशनल एसपी शहर उमेश कश्यप होइस कोरोना पॉजिटिव। मिले जानकारी के अनुसार अपन घर म ही होम आइसोलेशन म हे उमेश कश्यप। पाछू दिन चुनावी ड्यूटी के बाद से लगातार आवत रहिस सर्दी, खांसी अउ बुखार। बता दन, एडिशनल एसपी ह लगवा लिए हे वैक्सीन के दूनों डोज। कवर्धा जिला म एक कच्चा मकान म घुस गइस तेज रफ्तार कार। कवर्धा सिटी कोतवाली अंतर्गत जैतपुरी गांव म होइस ये हादसा। कार म 17वां बटालियन के तीन जवान रहिन मौजूद, जेमा से एक जवान अउ चालक ला आए हे चोट। मकान अउ कार होइस क्षतिग्रस्त, उहें मकान मालिक मुआवजा के करत हे मांग। धर्म संसद म महात्मा गांधी ल गाली देहे ले उठे विवाद म अब ओवैसी घलो कूदिस। हैदराबाद से सांसद ओवैसी ह सोशल मीडिया म धर्म संसद ल नरसंहार सम्मेलन बतात हुए कांग्रेस ल ये सब बर ठहराइस जिम्मेदार। कहिस, ये सम्मेलन म गांधी के खिलाफ कहे गए बात के होइस विरोध, लेकिन मुसलमान मन के खिलाफ कहे गए बात ल करे गइस अनदेखा। बेमौसम बरसा अउ ओलावृष्टि ले फसल के संग घर मन ल होए नुकसान ह सरकार के बढ़ाइस चिंता। स्थिति ल देखत हुए मुख्यमंत्री भूपेश बघेल ह तमाम कलेक्टर मन ल त्वरित आकलन के दिहिस निर्देश। साथ ही संग्रहण केंद्र म रखे धान ल बचाए बर केप कवर लगाए अउ पानी निकासी के व्यवस्था करे के दिहिस निर्देश। नीट काउंसलिंग के मांग करत जूनियर डॉक्टर मन के खिलाफ दिल्ली पुलिस के कार्रवाई के आईएमए रायपुर ह करिस निंदा। आईएमए ह गिरफ्तार डॉक्टर मन ल तुरंत रिहा करे के साथ जिम्मेदार अधिकारी मन ऊपर कार्रवाई करे के करिस मांग। मुख्यमंत्री भूपेश बघेल सब्बो जिला म कोविड टेस्टिंग बढ़ाए अउ अस्पताल म कोनो भी आकस्मिक स्थिति ले निपटे बर सब्बो आवश्यक तियारी सुनिश्चित करे के दिहिस निर्देश। मुख्यमंत्री कहिस, कोविड प्रोटोकॉल के सख्ती से पालन सुनिश्चित करे जाए अउ संक्रमण के स्थिति ऊपर नजर रखे बर प्रशासन अउ स्वास्थ्य अमला ल करे जाए सतर्क। बालोद जिला के कई स्कूल म अर्धवार्षिक परीक्षा हो गए हे शुरू, लेकिन जिला के डौंडीलोहारा ब्लॉक के पापरा गांव के मिडिल स्कूल म होइस तालाबंदी। स्कूली लइका मन के पालक मन तालाबंदी कर पुराना जर्जर स्कूल ल बनाए के करत हे मांग। दरअसल, बीते 3 बछर ले गांव के ही पुराना पंचायत भवन म स्कूल के होवत हे संचालन। एके कमरा म बइठ के पढ़त हे लइकन। बिलासपुर सीपत के वैदिक महाविद्यालय म वार्षिक स्नेह सम्मेलन के रंगारंग होइस आयोजन। छत्तीसगढ़िया अंदाज म बिखरिस लोक संस्कृति के छटा। सुआ अउ सरगुजिया नृत्य रहिस लोगन म आकर्षक के केंद्र। शानदार प्रदर्शन करइया छात्र-छात्रा मन शील्ड मेडल ले होइस सम्मानित। शासकीय मदन लाल शुक्ल महाविद्यालय के प्राचार्य, प्रेस क्लब अध्यक्ष समेत अन्य अतिथि रहिन मौजूद। रायपुर के धर्म संसद म राष्ट्रपिता महात्मा गांधी ला गाली देवइया संत कालीचरण ऊपर देश के दूसर हिस्सा मन म घलो होए लगिस एफआईआर। महाराष्ट्र के पुणे म भी कालीचरण समेत छह लोगन के खिलाफ होइस मामला दर्ज। रायपुर अउ महाराष्ट्र के अकोला म पहिली ही करे जा चुके हे एफआईआर दर्ज। बीजापुर म ये दिन लगातार अलग-अलग इलाका म बाघ देखे जाए के करे जावत हे दावा। मंगलवार रात एक बाघ के तस्वीर कैमरा म कैद होए के कहे जाथे बात। उहें, 2 दिन पहिली एक बाघिन के साथ तीन सावक मन ल देखे जाए के बात चर्चा म रहिस। अब इलाका के लोगन म भी दहशत के हे माहौल। फिलहाल प्रशासन ग्रामीण मन ल सावधान रहे के मुनादी कराना करिस शुरू। कोरिया जिला के चिरमिरी निवासी अंकित कुमार गौड़ ह भुवनेश्वर, ओडिशा म आयोजित Mister and Miss Ability Model 2021 म भाग लेके करिस शानदार प्रदर्शन। मिस्टर एबिलिटी स्पर्धा म हासिल करिस प्रथम स्थान। पैरा फैशन मॉडल म प्रदेश ल करिस गौरवान्वित। शुभचिंतक मन बधाई देत हुए उज्जवल भविष्य के करिन कामना। बेमौसम बरसा ले खरीदी केंद्र के हालत जाने रायपुर ले सटे मंदिर हसौद अउ नारा पहुंचिस खाद्य मंत्री अमरजीत भगत। खरीदी केंद्र म खुल्ला म पड़े धान के भीगे म नाराजगी जतात मंत्री ह मार्कफेड संचालक ल ऑफिस से निकल के केंद्र के निरीक्षण करे बर कहिस, त उहें कलेक्टर ल जिम्मेदार मन ऊपर कार्रवाई के दिहिस निर्देश। बिलासपुर के सनिचरी बाजार म अतिक्रमण दस्ता द्वारा करे गइस कार्रवाई। दुकान के सामान बाहर निकाल के सड़क जाम करइया मन के सामान करे गइस जब्त। अतिक्रमण करइया व्यापारी मन ल देहे गइस समझाइश। स्कूल शिक्षा मंत्री प्रेमसाय सिंह टेकाम दिहिस बड़का बयान, कहिस, जेन स्कूल म लइकन सबले जादा संक्रमित हे, उहां बंद करे जाही स्कूल। बता दन, सबले जादा रायगढ़ जिला म मिले रहिस मरीज। इहां नवोदय विद्यालय म लइकन लगातार होवत हे संक्रमित। मिले जानकारी के अनुसार, कोविड नियंत्रण टीम के डॉक्टर धर्मेंद्र गहवई समेत पांच लोगन के टीम जाही रायगढ़ के नवोदय स्कूल। सुकमा म नक्सली मन के मंसूबा एक बार फेर होइस नाकाम। जवान मन ल सर्चिंग ऑपरेशन म मिलिस 120 स्पाइक होल। सुकमा पुलिस अउ सीआरपीएफ ह संयुक्त कार्रवाई म करीगुंडम गांव कना 120 स्पाइक होल करिन बरामद। बता दन, नक्सली मन द्वारा जवान मन ल नुकसान पहुंचाए के उद्देश्य से गड्ढा म लगाए रहिन स्पाइक। बलरामपुर जिला म नक्सली बता के सरपंच, सचिव, ठेकेदार ले हथियार के दम म वसूली करइया गिरोह के होइस पर्दाफाश। पुलिस ह वसूली करइया तीन आरोपी मन ल करिस गिरफ्तार। मामला म कुसमी पुलिस के कार्रवाई हे जारी। अभी बेरा हे छोटकुन ब्रेक लेहे के, ब्रेक के बाद फेर मिलबो। आप मन कहूँ जाओ झन, देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।